तो जय जोहार संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, हमर टीम ह फिर से एक बार नया व्लॉग बनाए बर निकल चुके हे। अउ ये हमन जात हन चौपाटी तरफ, हमर पूरा ग्रुप टीम हे जो हमन चौपाटी जावत हन। अउ अभी लखोली में हमन बस ये दे राजनांदगांव के बीचों बीच गन चौक में पहुंच चुके हैं, जो हमर राजनांदगांव बहुत फेमस है गन चौक का। अब हम लोग फेमस कर क्या? ये हवे गन चौक के नंदई चौक, नंदई चौक तरफ के रास्ता, अउ ये हवे हमर लखोली जाए के रास्ता, अउ ये हवे पुराना बस स्टैंड तरफ के रास्ता। अब ये हवे हमर राजनांदगांव के चौपाटी के पास दुर्गा मंदिर। तो जे दुर्गा मंदिर ला हमन पार करके जस्ट अब हमन पहुँचे हन दिग्विजय कॉलेज, जो राजनांदगांव में बहुत फेमस है, जेला तो आप मन जानते हो संगवारी हो। स्पीड कर दो, दिख गया। अब ये हवे हमर रानी सागर के पास मस्जिद। ये हवे हमर राजनांदगांव में बहुत बड़े तालाब, जो बहुत फेमस है, रानी सागर। अउ अब हमन राजनांदगांव के फेमस चौपाटी रोड में पहुँचे हन। अब बस एक हर बाद जस्ट हमन पहुँचने वाला हन चौपाटी संगवारी हो, तो आप मन देखत रहो। अब हमन चौपाटी पहुँचने वाला हन। अब ये आ गेन, हमर टीम के साथ हमन आ गेन चौपाटी। चौपाटी में हमर वीडियो बनने वाला है यार, तो आप मन देखो अउ खूब एंजॉय करो हमर व्लॉग ला। ये हवे हमर पूरा ग्रुप। ये आ गेन हमन चौपाटी के ब्रिज में। चौपाटी के ब्रिज में। एकर बाद हमन आप मन ला जो हमर शूटिंग चालू होने वाला है, तेला बताबो ना। देखत हव आप मन कि हमर शूटिंग चालू हो चुके हे, अउ हमर मामा हमन ला बतावत हे। आज वो खुद हमर वीडियो में आए हे, जो हमेशा कैमरा पकड़थे, पर आज रिया ह कैमरा पकड़े हे। तो मामा ह ओला अच्छा से समझावत हे कि कैसे का करना है। अच्छा से, मतलब, इतना इतना दिखना चाहिए कैमरा में, इतना दिखना चाहिए। ते हम ना, तो संगवारी हो, हमन जो हमर ग्रुप है, हमर वीडियो के ग्रुप है, ओमन हमन सुबह सुबह आ हन वीडियो बनाए बर। अउ ये है वहाँ चौपाटी के चिल्हर पार्टी मन, जहाँ बहुत पब्लिक रहिस हे। तो ये हवे हमर मिथुन भैया, जे ह हमर सन वीडियो बनावत हे। अउ ओला मामा ह पेड़ ला कैसे मारना है, बोले तो वैसे झूठ मूठ के मारना रहिस, पर वो ह असली में मार दे रहिस हे। तो ओकर हाथ ह लग गे रहिस हे। जैसे चौपाटी में हमन गे रहेन तो बहुत झन मन मिले रहिस हे हमन ला, वीडियो बनात रहेन तब देख सकत हो आप मन संगवारी हो, जैसे कि बहुत सारे लइका बच्चा, बहुत सारे बच्चा पार्टी मन हावे। अब हमन दूसरा जगह आ गए तो चौपाटी में हमन पूरा घूम घूम के वीडियो बनावत हवन। हाँ, नहीं, स्कार्फ बांध। रुको। पैसा नहीं है। देख सकत हो संगवारी हो, जैसे कि हमर मामा बतावत हे कि कैसे एला मारना है, अउ एकर बाद हम एला झूठ फूट, जो मिथुन भैया है, ओला झूठ फूट के हमन पट्टी बांधने वाला हन। वैसे तो आप मन ला ऐसे वीडियो समझ नहीं आही कैसे बनत हे, वैसे शॉर्ट वीडियो आही तो आप मन ला अच्छा से समझ आ जाही कि ये कौन से वीडियो है, कैसे बनत हे। आप देख सकत हो संगवारी हो, जैसे कि मिथुन भैया ला झूठ मूठ के पट्टी बांधत हेवे कि ओखर पैर ह लगे हुए दिखे। ये तो हमर वीडियो के एक छोटे से किरदार हवे, झूठ मूठ के पट्टी बांधना। सर के लिए भी क्या? तो अभी तो आप मन ला समझ नहीं आही। वैसे हमन ला चौपाटी में जाके बहुत मजा आ गे रहिस हे। सुबह सुबह हमन पूरा ग्रुप गेन वहाँ वीडियो बनाएन, हमन ला बहुत मजा आ गे रहिस हे सुबह सुबह वीडियो बनाए के।